सिंध खे बचायो। दोस्तों, छा तव्हांजो चूंडियल नुमाइंदो तव्हांजे ॻोठ या शहर इलेक्शन खां सवाइ कॾहिं आयो आहे? ॻोठ में माण्हुनि सां का मीटिंग का गॾिजाणी कई आहे? ॻोठ जे माण्हुनि सां बुनियादी सहूलियतुनि जे हवाले सां का ॻाल्हि ॿोल कई आहे? ॻोठ में का तइलीमी जागृता या को तइलीमी प्रोग्राम कयो आहे? या ॻोठ में तइलीम जे हवाले सां कंहिं ॻोठाणे जी का मदद कई आहे? कॾहिं कंहिं ग़रीब हारीअ सां हाल अहिवाल वरिता आहिनि त तुंहिंजो ज़मीनदार तोसां कीअं पियो हले, तोखे बचत मिले पई या न? गवर्नमेंट जे तरफ़ां मिलियल का स्कीम कंहिं हक़दार माण्हूअ खे मिली आहे? तव्हांजो चूंडियल नुमाइंदो तव्हांजे भर वारी स्कूल या इस्पताल कॾहिं का विज़िट कई आहे? ॿारनि खे अवेयरनेस ॾिनी हुजे? दोस्तों, छा तव्हांजे अॻवान तव्हांजी कॉल कॾहिं अटेंड कई आहे? तव्हां सां फ़ोन ते कॾहिं ॻाल्हायो आहे? दोस्तों, जेकॾहिं इन्हनि सभिनी सुवालनि जा जवाब न, त अहिड़ो लीडर वोट जो हक़दार नाहे। वोट लीडर ॾिसी ॾियो, पार्टी ॾिसी न। जेकॾहिं असां वरी अहिड़नि अॻवाननि खे चूंडींदासीं त सिंध अॻे लोड़े पई। तव्हां पाकिस्तान जा 4 ई सूबा विज़िट करे ॾिसो त वधीक हालात कहिड़े सूबे जा ख़राब आहिनि, वधीक बेसिक फैसिलिटीज़ कहिड़े सूबे में? दोस्तों, असांजी सिंध कुदरती वसीलनि सां मालामाल हुअण जे बावजूद बि तमामु घणी पोइते आहे। जेको अचे थो सिंध खे लुटे थो। तंहिंजे लाइ मुंहिंजी सभिनी सिंधियुनि सां हिकिड़ी हथ ॿधी ग़रीबनि सां, मिसकिननि सां, हारियुनि सां, मारूअड़नि सां गुज़ारिश आहे त प्लीज़ पंहिंजे वोट जो सही इस्तेमालु कयो। ग़ुलामीअ खां निकिरो, डपु करणु छॾे ॾियो। सिंध खे बचायो, सिंध खे बचायो, सिंध खे बचायो।